मेंटल हेल्थ हमरा हिसाब से अभी भी हमनी के देश में स्वास्थ्य के उ सबसे कम टच कइल जाए वाला टॉपिकन में से एक बा। यद्यपि वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन कहेले कि हेल्थ इज ए स्टेट ऑफ कंप्लीट मेंटल, फिजिकल एंड सोशल वेलबींग। मेंटल हेल्थ के बारे में बात कइल जाला, जहाँ भी हमनी के स्वास्थ्य के बारे में बात कइल जाला। आयुर्वेद में भी मेंटल हेल्थ के बहुत ज्यादा प्रमोट कइल गइल बा। लोग हमनी के आवेलन जब हमनी के स्ट्रेस के बारे में पूछे नहीं जाता, केहू कही हाँ डॉक्टर साहब अश्वगंधा लेतनी, ब्राह्मी केहू हमरा के बतावला, शंख पुष्पी हमरा के बतावला, हम सिरोधारा कैनी है, हम तो तेले मालिश कैले नहीं, ओकरा ले हमरा आराम हो जाला। कभी भी मेंटल हेल्थ के बारे में जब बॉडी सिग्नलिंग देवे लागेले तो ओकर शुरुआत के कुछ लक्षण जौना के देख के हमनी के समझ सकतनी जा कि कुछ गड़बड़ी हो रहल बा और ओकरा के रिजॉल्व करे खातिर काम कर सकतनी जा। तो ओकरा में से सबसे पहले कुछ लक्षण आवेले सन, जैसे भूख ना लागल, चाहे भूख ज्यादा लागल, भूख केहू के ज्यादा लगेला, केहू के भूख बिल्कुल ना लगेला, काम में मन ना लागल, जौन भी काम करतनी हम एकरा में एक्सपर्ट बनी लेकिन हमारे एकरा में मन नहीं लागत, समाज से अपन कट कट के रहल, अकेला अकेले रहल। ओकरा बाद जनरल फटीग, हमरा देह में दर्द बा, हेने बा, होने बा, बीटल जांच करा लेनी, सब जांच करा लेनी, लीवर फंक्शन टेस्ट करा लेनी, लेकिन जनरल फटीग हमरा बा। ओकरा बाद का कहला जैसे नींद, इंसोम्निया से रिलेटेड कई आदमी के दिक्कत रहेला, नींद लागता, नइखे लागत, 2 दिन पे 1 दिन लागता। एकरा के रिजॉल्व करे खातिर अपने नियरेस्ट डॉक्टर से तुरंत मिले के चाही। ओकरा बाद कुछ हमरा के अपन रूटीन में काम कइल, जैसे कि स्ट्रेस कम कइल, खाना खाते समय सोचल ना, सुबह उठ के अनुलोम विलोम, प्राणायाम, कपाल भारती कैलियल, 100-200 कदम फ्रेश चलल, छोट छोट बच्चन के संगे टाइम स्पेंड कइल, तो धीरे धीरे कई के हमनी के स्वास्थ्य खराब होला, वही तरी धीरे धीरे कई के हमनी के एकरा के ठीक कई सकत नहीं जा। स्वस्थ रही जा, मस्त रखी जा, अपन मेंटल हेल्थ के ख्याल रखी जा। धन्यवाद।